एगो बात पर हमरा ध्यान देवे के बाबे का अपना भोजपुरी में नु जौन जितने बाउर गावता नु ओ करो तने टाइट रेट बाबे आ जे जितने निमन गा देता नु ओ करो तने कम रेट बाबे देखियो जनत कैसे हमरो लोग बता देता नहीं के हो खेसारी लाल यादव इनकर का रेट बाबे 15 लाख ए चाचा सच बात कहता नहीं आ 14,95,000 बायना डाल दी अपना मन से आई है आ अपना मन से गई है ना अपना मन से प्रोग्राम बन के घर चल दी है अरे 5,000 दे तब ठीक बा आना दे तब ठीक और का गई है कि अरे एकर जमाना बादी वाना भइल होती वाना भइल कि जब से नारे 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 अच्छा अपना माता बहन लोग सामने बैठल बानी तब फालतू तो कुछ गाती है लेकिन है नाराजनी है तो लोग होशियार होई तो बुझ जाई कि ब्याह जीवा का कहता होई के हवे कल्लू हवनी 1.5 लाख में अपन काम कर दिया होई के हो अरे हेन होस्तानी है बड़ा सियान हो गइल बा जन्म में जाई त ये चाचा उ है मरण में जाई तो उ है 8 जान में जाई तो उ है काहे कहीं वो गतिया ए बाबा उ का गावता कि अरे चलो ना जाला की गोल लफनाला तोहर बाटे का जाला तो हीरे जगहिया गोवाला अच्छा हम ब्याह से तो कह देनी कि वही रे जगहिया गोड़वा लाग दिले रे कही भाई के हो नहीं खचिन ह इहे नु हई पारो रानी के बहन बिजली रानी इनकर रेट कितना बावे इनकर मार्केट तनी धस गइल बावे 40,000 रेट बावे आ ई गुंडा से बस्ती जाए खातिर ए भोला भैया ये तो ही बड़ा हारमोनियम वो कौना रीड से जर्मनी के आगे से बन के आइल बावे काई काई करत उ जल्दी का गावतिया कि दोस्तों इस जमाने को क्या हो गया तो जिसको चाहा वही बेवफा बोले ट्रेन में ना लोग कहले कि 10 रुपया ले लो तो कितना लोग गरीबी पर देला कितना लोग कलाकारी पर देला तो कहती कि नानू 10 रुपया देला बहन तक अंतर वो सुन ली तो का गावतिया ए राकेश बाबा कि आप ही ने बनाइया लत मेरी आप ही पूछते हो ये क्या हमनी के रंजित भाई ब्याह से खूब निमने गावतानी सो तो हमनी के ठेला ठाला छाटा होता तब 20 के अम्मी ही के भीतर में होता है हां मने लाइदारी गाव के बा ओई मने बेवफाई गाव के बा ओई मने कादू चैतो गाव के बावे ओई मने मौका पर त ब्यास के हुक के बावे हां सब ब्यास के ना जे वो जोगे होके वो ब्यास के हां ना जी गलती नहीं नु कह ते ओ कोनो कलाकार गौला रहले है का तबो हम के एक ही गो धोती रहता पेनहत फाट जाता तब रफू करा के पहन के जाता लोग हां